राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सब नै राम राम। ठीक ठाक सारे जणे मौज जोग में। तो आड़ै टेम है तड़के का, मैं बनाण लाग रही हूँ सेक साहिल खातर। गैल मेरा भी मौका लाग जा फिर। और फिर तैयारी कर राखी थी राते की, घिया उबाल के धर राखी थी। और मखा ले मिक्सी में कूट दूंगी मखा मिर्चां नै भी, तो इस में कूट दी थी। पाछा एक बार शुरू में यो बना के धर दिया और फिर वा कूट ली थी। तो आड़ै बण के तैयार हो गया। दो मग भर गए थे, एक का पिया फिर साहिल नै तो थोड़ा सा और बच रहा था, वो लिया, बोल्या एक आप पी लो। मखा भाई ठीक सै तो। और ये बंद कर राखी सै। कुकर आली सीटी आ ली थी, कुकर बंद कर दिया था। और इसमें लहसुन और हरी मिर्च घणी है सारी, वो धर रख, छोल छाल की नर वो घाल राखी थी। मखा कट्ठा ए कूट ल्यूं दोनों बर का तड़के। मखा इब तो रात में पड़ जाएंगी आधी तो, और आधी सांझ का मखा कै घिया की सब्जी बनावांगे, कै कढ़ी बनावांगे, तो मखा उसमें पड़ जाएगी। बार बार ना ठा के ल्याणी पड़ेगी मखा मिक्सी। तो फिर घिया नै तो नाट गया साहिल, कढ़ी बनाई थी फिर। और खेत की सही है मेरे से, देख किसी कच्ची हरी दिखे सै कुट्यां पाछे भी। और कच्ची थी ना जमा ए तो कत्ती पतली बन गई, सूखी सूखी कोनी रही। सूखी मिर्चां उनका रहा करै सुक्का तो। तो गर्मी हो रही है बहुत करड़ी, आ जाओ सेक पी लो ठंडा ठंडा सारे जणे। साहिल नै दे आऊँ और फिर मैं पी ल्यूँ। और इसकी न्यू देखूँ थी सीटी लिकड़न हो रही सै के, फिर इसमें टेम था, मखा ऊँ तो काढ़ेगी तो रबड़ ढीला हो जाए है। फिर मखा ल्या इतना ये कासण करके धर दी, ये आ रहे थे सारे खेत में तो। सांझ आले तो सांझ के मांज की सोया करूँ, तो ये फिर तड़के एक आधा तो चा दूध का हो गया था, एक आधा खेत में था, ओड़ा था, फिर टिप्पन था, डोलू था, कई ये चीज। और यो जूस बनाया था, वो था ये। तो मखा ले इन और करके धर दूँ और फिर रात्या बना दूंगी, गैस लिकड़ जाएगी इतना, और फिर मखा रोटी राटी घाल लेंगे। और भीतर का संगवाया नहीं था, धार धुर काढ़ के साहिल उल्टा ए सो जा। सोया पाछे फिर बने कोनी। और फिर रोटी राटी बनाया पाछे फिर मेरा झोटा लाण का टेम हो जा, तो फिर वारी बण्या जमा ए। को तो वीडियो बनी ना, अर को टेम तै काम बण्या ना। मखा आज तो आच्छी होई, सारा ही दिन लिकड़ गया। के हम तड़के भी वारी उठा हाँ, सांझ का तो नींद कोनी आवे। 11 तो पाछे पाछे ही आवेगी, 11, 11:30 इतने बेशक हो जाओ, तो तड़के फिर क्यूकर उठ्या जा? तड़के उठ्या करूँ 5 बजे। मखा दिन में तो सारे दिन हांडणा ए है, रात नै भी क्यों उठे मखा? रात नै तो आधे दिन तो सो आए सां, के उठ ले रात नै। तो और साथ साथ उसमें धर दिया था कड़छी में घी अर जीरा गेर दिया था, इतना मखा छौंका होगा ना, इतना इन कर दूँ। सारा सौदा तैयार करे राख्या था, इसमें दही अर सीत कट्ठी गेर के दोनों चीज, और इस तरह रफड़ दिए थे। और या न्यू ना गैस पर चूल्हा पर धरी सै, सांझ के सब्जी बनाई थी भिंडी की, वा या बच रही थी एक कटोरी, तो मखा के हम खेत में पुचा देंगे और के मखा रात्या पुचा देंगे। रोटी पुचाई थी खेत में भी, अरे आधी गेर ली थी, थोड़ी सी लाल गेर दी थी। ये थोड़ा सा घाट तीखी सही है, काची काची थी ना ज्यां तै। और नमक गेर लिया था, और संध्या नमक, काला नमक ये हो रहे सैं खत्म, करा कितनी बार कह ली, मंगा लिया। बस ये खेत आला काम का इसा करड़ा जुट रहा है, और कोई चीज याद नहीं रहंदी दूसरी। तो ये गेर के न फाड़ बीर मन में रफड़ दिए सारी चीज, झेरणी ताई हाथ कोन दिया। और वो याद रहा आया पाछे, के बोल्या करूँ सूं ना, याद कोनी आंदा। पुदीना, सूखा पुदीना उसमें धर राख्या है एक, सुखा के न पॉलीथीन में घाल की, तो बहुत स्वाद मुकार लागे मन्ने तो उसकी जमा ए। और इसके लिए थोड़ी सी आँच पकड़ा की और फिर ला दी थी इसमें, यार डूंगार सी लाग जा, सारे काम हो जा। इसी सुथरी मुखार लाग गई या धुम्मस की जमा ए जोर की। और फिर घर आला करके रोटी टुका बना खा की, और फिर मैं तो गई अपणे छत। ना, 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 लोटी कोनी काल एक मिनट भी। जो इब आगे भी बैठी बात करदी पाऊंगी ना, वो सूट पहर रही हूँ, वो सूट तैयार करया, उसी में रख्या था बहुत घणे दिन पहले का, और उसका तुरपाई करनी रह रही थी। तुरपाई बेसे वो 2-3 साल धरया रहा, अब फेर होगी मोटी, इब वो फेर तो सिम्या सारा, दूसरा बल करके न सिम्या, वो सिम्या फिर काम करके न, अर नहा के न फिर वो ही पहरया, पतला घणा था वो, अर गर्मी लागै थी कसूती, नीचे बना लिया पजामा सा। और इब बतला लो, के बताऊंगी, देख लो, सुन लो, और के हाल हो रहा है, इसने संगवाऊंगी। तो भी न्यू चली जा सारा दिन, कोई क्यूकरे, कोई क्यूकरे, अर कोई किम्मे, कोई किम्मे। न्यू चल लगा। के बनाई रोटी, दिखाऊं थी, खेत में तावड़ी थी सांझ के बासी। और यो हाल देखा। तो राम राम सारया ने, वीडियो का एंड कर लिया। और या चालण लाग रही है काल की, काल तड़के काढ़ी थी किमे क्लिप तो, और फिर चल्या गया सारा दिन, फिर नहीं बनी वीडियो एक भी। काम ना हो तो समस्या, आगे वीडियो क्यां की बनावां, किमे काम नहीं करां तो, किमे नहीं हो तो, और काम छिड़ ज्या तो समस्या। सारे बोली रासे से। देवर आ गया बीच में, कुंडा लगेगा, अखबार ते जागा, देखो देखा। और वीडियो न हो रही सै वार, कल भी बहुत वारी पहुंची, कल तो 9:45 बजे ला दी थी अपलोड पर, फिर जाके 11:30 बजे अपलोड हुई वा, इतना टाइम लग गया। तो एक आधे कमेंटां के जवाब दे दिया। एक तो था कि बेबे दादी के कपड़े कोन धोंदी के बेबी, तो बेबे दादी के कपड़े आप धोवै दादी, तड़के के तड़के धो देगी, सांझ के सांझ के धो देगी। मेरे पर धुआ करे जाडे जाडे में, जाडे हो जाए ना जब भाई सीला पानी लागे, और ना तो न्यू कह गया पकड़ दूंगी मैं तो पानी में, कह मानना कोनी, डटे कोनी। और फिर भाई मान लो और भी काम धाम सै किमे सारा दिन किमे न किमे लागी रह है, क्या ही, क्या ही कह। तो जमा तो न्यू हो भाई खाट पे बैठी सै, तो न्यू भी हो जाए भाई, यो काम फिर अपना आप करे उठ के ना भाई, ठीक कोनी। तो सारा दिन हांडी जा, कुछ कुछ काम कर दी, तो ये भी धो ले है। और गया, गया, बाहर तै गया, बेरा न, भीतर न बड़या था। तो हाँ, के बताऊँ थी दादी आली ये, जाडे हम धुआ कर, धुआ कोनी, कोई भी काम सै जे करवा के राजी कोनी हो दूसरे पर, आप करेगी अपना। एक बार आड़ा आए आए डेयरी में टाइगर ने पाड़ लिया हाथ, तो एक हाथ तो फिर के काम हुआ, मैं नुआऊँ धुआऊँ, और लत्ते लत्ते फिर जणू एक हाथ तो कड़ा धुआं थे, वो भी मैं धोऊँ। तो जाड्यां के दिन थे, तो बेरसेम काटनी रह रही थी, काम कुम करके घर आला, मैं बोली, मैं खा लिया मुसी, नुआ दूँ तने, 2 दिन हो गए, मखा नहाई, फिर जाएंगे मखा बेरसेम काटण। न्यू बोली, ना, कोनी नहांदी, के लागे है मेरा, किमे पसीना आंदा ना, किमे काम कर दी ना, मैं कोनी नहांदी, कर ले तेरा काम। तो नाट्या पाछे फिर नुआओ क्यूकर माणस। चली गई मैं तो बेरसेम काटण, बेरसेम काट के न आई, इतना अपना नहाई बैठी एक हाथ ही। गुस्सा तो आया देख दी। मैं बोली, मखा, मैं कहूँ थी जब ना नहाई, मखा, मैं नुआ दी, मैं तो क्यों जुल्म हो जाए। न्यू बोली, नहा ली मैं तो आप ही, तने घणा ही काम हो रहा सै, तो 5 मिनट इस काम में लाग जाए मखा। तो न्यू अपने काम किसे पर घाट राजी हो करवा के न खुद ही करे है। और बिल्ले बना है इतना कर ले है ना, पाछे फिर कराएंगे। न्यू एक बार चमास्या के दिन थे तो झाड़ू झूड़ू काढ़या करे है बाहर का, और तो ले मैं करया करूँ झाड़ू पोछा तो। तो न्यार बरोटी का काम होया करदा तो वो खत्म हो गया। फिर कातिक धोरै सी एक बार खत्म हो जाए, हरया भी खत्म हो जाए, जुआर भी हो जाए, फिर तो बेरसेम हो है ना, जब वो काम चल रहा है। तो मैं सामरण लागी उस दिन, मखा ले भाई न्यार बरोटी लकड़ना कोनी बाहर है भाई, तड़के सीले सीले कर दिया करते, दादी झाड़ू झूड़ू काढ़ देंदी भीतर का। तो मैं सामरण लागी, मखा भाई बूढ़ी लुगाई सै, कई वार लाग्गै सै, अर मैं सामर दूँ। सामरण लाग रही थी मैं मांजण लेगी, बोली, मखा ल्या मन्नै दे दे, मैं सामरूंगी। बड्डी मांजण थी वा तो, वा तो मेरे तै दे दी, उस तै मैं सामरण लागी। एक और थी उस तै छोटी, वा लेगी फिर आप दूसरी जगह सामरण लागी। मैं बोली, मैं सामरण लाग रही, मैं न्यू कहूँ थी तन्नै अक मैं सामर ल्यूंगी। तो उड़ै तै और बदलगी। फेर मैं सामर्या नी करदी रोज, आज के हो गया? मखा रोज तू सामर्या करदी, मैं मखा खेत में जाया करदी। अर मन्नै खेत में कोन जाणा मखा, अर ज्यां तै मैं सामर ल्यूंगी, तू दुखी ना होवै। तो न्यू क्याहें ऊपर बुरा मान ज्यागी। मखा काम क्यों करया जाया करै, काम न्यू करया जाया करै भी अगला खुश होवै। ज्यां तै दुखी हो माणस भी, मैं भी के मन के मैं करूँ, अगले राजी हों कि भाई के मैं सहारा लावै है। जब अगला दुख पावै सै तो मखा फिर के फायदा उस काम का करण का? इब तू मखा बुहारी झाड़ी करै है तो मैं दुख पाऊँ हूँ। सब दिन मखा तेरा हाथ में मांजण रह सै। टाल कर दी फिर, जब तक तो समझाया पाछै मान जाए फिर। फिर किस्मत फिर गेड़ा दे ज्या है, ऑपरेशन बन गया, फिर करवाणा पड़ गया। 4-5 महीने करवा के न फिर छुटवा दिया। मखा इब मैं करण लागी, आप कर ल्यूंगी सारा। फिर यो हर्निया हो गया, फिर कोई नहीं होया, फिर इब इसका ऑपरेशन हो गया, इब फिर करवाणा पड़ गया। के करां तो भाई, न्यू चालै है, लेकिन करके राजी हो सै जब करै सै ना, धक्के कोनी करवांदे। और एक कमेंट था एक लाडो का कि साझा आली बात की वीडियो गेरी थी मैंने उस दिन, अक आंटी आपनै कोनी बेरा साझा किसा हो सै, साझा में होए जब जाण लग गए भाई, सासू चुगली करे, ताने मारे बात बात पर, सारा गाम में चुगली करके आवे, न्यारी कर दे, घर तै काढ दे। अर फेर आपनै वा किसी लग गई, बुढ़ापे में किसी की सेवा पाणी करी जाए तो आपनै जब बेरा पटे। तो बेटा, साझा देवर जेठां का कहूँ थी मैं, भाई कोनी देख्या मन्नै। सासू के तो सारे काम देखे हैं, मेरा ए मस है सासू तो शुरू तै इब ताईं। तो जो जो काम ये होया करै ना, जो जो तन्नै बताए सैं, वो मेरे गेल सारे हो रहे हैं, एक की भी टाल कोनी हो रही, टोटली तो हो रहे हैं। अर इब देख ल्यो क्यूकर रहां हाँ। तो होया करै, सारे काम चाल्या करै बेटा अपणा अपणा टेम पर, बल सिर रहणा चाहिए सुथरी ढाल। न्यू गेल की बातां नै अर गेल के सौ दिन पकड़ के बैठ्या रह, तो फिर तो माणस कोनी पावै कोई भी एक भी, अक भाई यो आदमी अपणा खातर ठीक सै, इसनै के मैं गलत कोनी कर राख्या अपणा खातर, बचा ए कोनी पावै एक भी। के बे न के बे, किसे न किसे नै के मन के मैं करया ए पा जाएगा, न्यू सबके में याद राखण लाग जा तो। अर भाई ये तो बड्डे तो फिर अपणे सासू सुसरे हो हैं, धर्म के माँ बाप हो हैं, इनका तो करण का फिर अपणा धर्म बणाए है, ये अपणा गेल आच्छी करै हैं, न्याव करै हैं, वो इनका धर्म ठहरया। अर आज भी चालू हैं सारे काम। कदे नी मानो कि भाई आज चालू कोनी, कि भाई ठीक ठाक सारा सौदा। बड्डा माणस का बहुत करड़ा काम हो, कोई चंगर ज्या, किस बात पे चंगर ज्या, बेरा नहीं लागे। चार बेटे हैं इसके, चार बहू हैं, आठ उठ रहे हैं आज के दिन, इसा करड़ा काम कर दे। इनका गेल खुद कोई सत कोन रहे, न्यू कहा करै ना भी बड्डी औलाद बड्डी हो जा, गाभरू हो जा, बेटे भाई जब माँ डरण लाग जा है, दबण लाग जा है, या कोन रहे। तो फुल डठोरा सै आज के दिन, हिटलर दादी है या, इसी किसी कोई नहीं। वो थारी भाभी हास्या करै, वा कहा करै, यो नाटक देख्या करदी, गया इब तो इस आला, गोपी आला, इसमें थी वा कोकिला मोदी, तो न्यू कहंदी, दादी का तो कोकिला मोदी बरगा टोरा सै। उसा ए रुतबा सै, कोई किस बात पर छो में भरी भराई आवै। मान ले ताता पाणी तो नहाया करै कोई, या राड़ ना लागी पावै। भाई ना याद रह भाई, जो काम रोज तो करां तो याद रह, जाड्यां में तो भी सारे नहावां तो रूटीन सी बणी रह। गर्मी में कोनी ध्यान रह भाई, कादी को खटका दाबणा। तो आके आराम तो नी कोनी को, काए कोनी दाब्या। राड़ का खटका भी ताता पाणी हो जाए, मन्नै नहाणा था कि भाई इब दाब दे। देखेगी पाणी सीळा सै, के हाथ कटै सै, दाब दे तो इस खटकन के बिजली पड़ै सै था ऊपर, इसनै दाब दे तो मैं माड़ा है थ्यावै कोनी। ना मैं बेसर सूं थारे में, तमने क्या इन सिद्ध हो कोनी। वाइपर धरया रहा करे बाथरूम में, तो उसने लेकिन उसका डंडा तो उस चलदा करेगी उसने। इसा डठोरा सै। तो भी सारे सारे काम चल रहे हैं। बोल्या घरां ना जा तो घर भला और बाहर ना जा तो बाहर भला। सारे सारे सिस्टम चल रहे हैं बेटा, लेकिन पकड़ के नहीं बैठना चाहिए किम्मे भी। होया सो होया, बीत गया वो बीत गया। किम्मे सुथरी यादें तो याद करे भी, कि मन नै शांति मिले, किम्मे जी राजी रहे, सुथरा टेम कटे। और भुंडली बातां नै याद करके क्या आनी जानी, जलेवा जलेवा होना भीतर में। उस तै फालतू किम्मे भी आनी जानी कोनी, तो नहीं रखे क्या इन्हें भी याद। काम काम की सुन ले, काम की हो तो इसमें का सुन ले और अपने भीतरे राख ले, और बेकाम की सै, सो ठाण की सै, इसमें का सुन ले और इसमें का काढ दे। एक चुप पर बोल्या सौ आन्हर आवे, इस तै बेस्ट तरीका कुछ भी कोनी चुप रहण का। हर बात का पलट के जवाब देंगे, रोला माचेगा घर में। के जरूरी है जवाब देना, के बता फीत लागेगी। और घर में रोला ही होगा, दूसरा भी बुरा बतावेगा, घर की भी हवा बिगड़ेगी। तो इस तै अच्छा अपना चुप खेंच जा, इस तै बढ़िया कोई भी इंतजाम कोनी। तो बेटा, सब गेल सारे काम होड़े हैं, कोई नहीं ठीक रह रहा। बोल्या भगवान आपकी नगरी में कोई भी मनुष्य सुखी नहीं, तो कोई सुखी कोनी। किसा नै क्याहें का दुख, किसा नै क्याहें का दुख, न्यू चल रहे हैं। तो मेला है धरती का, इस पर के बे किम्मे कौन सी हवा आ जा है, के बे कौन सी हवा आ जा है, न्यू चल है। इब ये दो लहर तो बीमारी की खत्म होई कोनी सै, दूसरी आच्छी ढाल तै, और तीसरी और न्यू को सही आ जाएगी तावली। ये दुनिया खत्म होण लाग रही है, और फिर भी न्यू सां आपां जुकर थे जुकरे, कोई बदलाव नहीं आंदा। तो भाई वीडियो हो रही सै, बड्डी होंदी जा है, फिर एडिट ना होगी, तो इसने एडिट करके न थारे धोरै पहुँचा दूँ। और मैं लेट नहीं रोटी खाई थी, और इतनी बार में बैठी बैठी की कड़ में दर्द हो गया, क्यों बेल्ट हटा रखी सै ना, तो बेल्ट हटाया पाछा तो बैठा ही कोन जांदा। रोटी खांदे नहीं हटा दिया करूँ हूँ कई बार, कई बार ना भी हटाऊँ, करड़ी तो लाग रही हो तो अब बैठा पाछा फिर टाइट घणा हो जाए तो फिर काढ दूँ, और ठीक हो तो फिर राख लूँ उसने। तो इब राम राम सारया नै। बात तो कोनी पाई किम्मे भी आगे।